ए टुनचाही डौकी ह, अभी चल पानी आए बर मिलिस हे, मैं आए हंव कतका टाइम। जल्दी जल्दी भर लेथंव दादा। आइंदा से अगर गे ना ओकर घर खाए पिए ला त सोच ले रबे, कहीं कुछ मोहनी सोहनी, कहीं कुछ जादू टोना कर दिही। रहे रबे बइहाय पगला गली खोर भर। ए दाई रे। ये तो किसकी? मउहा के दारू म दम हे, पटाए हों टूरी ह जम हे। मउहा के दारू म दम। अरे, 52 एकड़ के जोतनदार, 52 पत्ती के खिलैया अउ डौकी भी चांगला। जात हंव अउ डौकी भी स्पेशल खाना बनाए हे। अरे, ये लौड़ी ले तो धर ला, जात हंव देखंव। जिनगी के सुख दुख अब तोर हाथ रे, जिनगी के सुख दुख। आई, का होगे तोला, का होगे? 52 एकड़ के जोतनदार। आई, हबस, हबस। 52 पत्ती के खिलैया। हाँ, हाँ, हाँ। तैं का साग रांधे तेला बता। आई, मोला के हे? हाँ। मैं हा ये ढेस कांदा रांधे हंव। चल बे, ढेस कांदा रांधे? हाँ। हे, मैं ढेस कांदा म खाहूँ? आई, त दिखात रहे मोर लौड़ी ला रे। आई, त काला खाबे, काला खाबे? 52 एकड़ के जोतनदार। हाँ, हाँ। हाँ। 52 पत्ती के खिलैया, हाँ। ढेस कांदा म खवाबे नहीं, डौकी? का साग ला खाबे? का साग ला खाबे? मुर्गा ला रहिते, अउ कुछु ला रहिते, ते मोला ढेस कांदा ला खवा के करबे का रे? आई, तोर मुंह म आगी लगे, रात दिन दारू पी पी आवत हे, अउ घोंडत हे, अउ मुर्गा साग, मुर्गा साग के अरे! अरे, का कर लेबे? ए, डौकी, डौकी कस रही, ज्यादा मत बोल। तहूँ डौका कस, डौका कस रह। तैं मोर खराब मत कर, तैं सीधा जा। अब मेरे लिए मुर्गा ला। तोर मुर्गा लाहूँ? हाँ। रहा दे तोर मुर्गा, जा पानी लाने खोंदई। ए, डौकी, हाँ। पानी में जाहूँ कथस तैं? आ, त तोर थोथना में रांधहूँ। कामा रांधबे तेला तैं नहीं जानों मैं, हाँ, तैं मुर्गा ला मोर लिए। तैं बड़बड़ात रह, तैं मर जा, मोर पानी लान दे दई। ए, अरे, तैं आ ले ले पानी लेके, तेखर बाद तोला बतात हंव मैं, तैं आ ले ले। चल दई, घर में एको बूंद पानी नहीं हे, एक आध बाल्टी पानी ले आ। चल। Oh no! एखर ले पानी के अब्बड़ दुख हे, गर्मी कतका बढ़ गे हे, अउ ठंडा पानी भी पिए बिना जीव ह कइसे शांति मिलही? ये ठंडा ठंडा पानी पीबे तबे बने लगथे। हाँ। ठंडा ठंडा पानी निकलत हे, गदगद गदगद। आई, ए टुनचाही डौकी ह, अभी चल पानी आए बर मिलिस हे, मैं आए हंव कतका टाइम। जल्दी जल्दी भर लेथंव दादा, तार ओखर मुख ह मोला देखासी नहीं लगे। जल्दी जल्दी भर लेथंव दादा, उहे झउहा आवत हे। चल दाई, बोरिंग खाली हे, आज ज्यादा भीड़ नहीं हे, पानी भर ले। रह दे, ले, ले, रह दे, ले, ले, मोर भरन हे। ले, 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 ले भाई, तहीं भर, ले, ले। आई, पानी भर लेन बहिनी, तैं काबर आधा बाल्टी भरे सिया? आई, ले भर ले बहिनी। तो भर ले ना हो। आई, ले भर लेन बहिनी, ले भर ले, मैं बैठे हूँ। आई, आना, आना। आई, ए, हे। आई। कैसे हो गया जगह, देख तो। आई, ले भर। जल्दी भर। आई, तो तैं पहली भर ले ना। ले भर ले ताई, ले भर। भर ना हो, कैसे फेर घुस जाथे, फेर कैसे करथे, तो देते हैं। वैसे नहीं कहा वो, नहीं भर सके है। तोर बाल्टी रख। थक गे ना, थक गे, ले, थक गे। ले रख, मैं भर देता हूँ। नहीं लगे, नहीं लगे, बोला मैं भर ले हूँ। भर ले ना वो। हाँ, हाँ, नहीं लगे। हैं? नहीं लगे तो भर ले। मैं थक गे ना टेढ़ टेढ़ के। ले, भर दाई। ले भर ले। वाह बनैया गजब बनाए रूपे अनमोल, पर बिन आई, ले ना भर डार बहिनी। छू, तब छू था तो, तब भर ना, आधा घंटा हो गया तो भरा तो। आई, आई। पखार पखार के धो धो। नहीं, बिगड़ जाही। धरहूँ ते मुठा भर नहीं होबे रे छिनार। तोला धरहूँ त मुठा भर नहीं होबे रे नकटी। आई, एक नहीं से छूत परे, का होगे? का होगे? तो कहे है ना, हाँ? मत छू कहिके, मत छू कहिके, मैं नहीं रहे वो, मत छू। टोटका मानथस रे किसबिन। काबर टोटका मानहूँ रे नकटी, तोला टोटका मानहूँ रे? ते मानत होबे रे, भले तो डौका कोरिंग हे, भले रे छिनार। अब जा रे नकटी, चल रे। पानी भरे के टाइम आहे रे नकटी। हैं? जामा तो डौका कोरिंग रहे तैसे, खरीद डरे रहे तैसे। ए दाई रे। का दरुहा, हैं? अभी तक ले तोर नशा नहीं फटे हे, हैं? रास्ता में सोहस, तोर कुकुर मुते के तोर मुंह में। कैसे गोठियाथस रे डौकी? ते चुपचाप रहा, तू दरुहा। अभी तक पानी लेके आवत हे। हाँ, हाँ। रुतो दे नहीं तोरे ऊपर मुड़ी में। चल दाई, तरिया अभी खाली होही, कपड़ा लत्ता धो के तरिया ला जात हूँ दाई। चल दाई, गांव बस्ती में रेंगबे, त बस्ती के ताना खाए लगथे, अउ घर में जाबे, ए डौका खाना खाए लगथे। का बताओं भगवान, जगह जगह हमर बेइज्जती होथे दाई। चल दाई, जहाँ कपड़ा लत्ता कांच के आवा तरिया ले। वो, तैं कहाँ जात हस वो? कहाँ जहाँ? तरिया जात हँव, वो दोखी टोनही डौकी ल भेंट करे हँव नल म, हैं? पानी भरत रहे तब के टाइम आ गिस हवय। ये कोन टोनही हो? कोन टोनही हे? वो मंगलू डौकी ला। ये मंगलू डौकी? ओकर घर म त मैं रोज खाए पिए जात हँव, नाश्ता पानी करत हँव, एक साथ दारू पीत हँव ओकर। ए दादा, तैं अतका सब चीज करथस, सब मोर कानो कान भनक तक नहीं हे। वाह। वो तो हमला आज तक काहीं नहीं करे, तोला कैसे टोन डरिस, कोन मेला टोन डरिस वो? पूरा पारा मोहल्ला भर हला हल हे, टोनही हे, टोनही हे कहिके, तोला शरम लगथे, ओकर घर जा जा खाथस पीथस त, हैं? अरे ते मोर कंझट मत कर, चल मोर भात। काय कंझट? आइंदा से अगर गे ना ओकर घर खाए पिए ला त सोच ले रबे, कहीं कुछ मोहनी सोहनी, कहीं कुछ जादू टोना कर दिही, रहे रबे बइहाय पगला गली खोर भर घूमत रबे। बस, ते निकल दाई, ते निकल। ते निकल दाई करत हस। ते निकल तो। एक तो ऐसे मोर दिमाग खराब हे। घरे से मोर अबे कहूँ मत निकल, मैं बता देत हँव। हैं? ओ डौकी लोग ह पूरा गांव भर म हलाहल हवय, टोनही भूतही हे कहिके। कोनो दिन मोरो डौका ल अपन बस म कर दिही, कहीं कुछु कर दिही, जलन तन देखी। ओकर का तादात हे? अउ ये डौका परबुधिया हवय, हैं? का जरूरत रहिस ओकर घर म जाके खाए पिए के? हैं? कहीं कुछु करही ना, तेन दिन पता चलही। बइहाय भूतहाय घूमत रही ता। चल दई, कपड़ा लत्ता धो लेथंव। अउ का गठोदा खाली हे, कोनो नहीं, आराम से नहा खोर लेथंव अउ कपड़ा लत्ता ला धो लेथंव। कोनो नहीं हे तब तक। सुघर कोनो नहीं रहे, सुघर घसर के नहावत बनथे। मस्त ठंडा ठंडा हे पानी हा। गर्मी मा ताला बेली होगे जीव हा। खाली गोबर कचरा घर अंगना के बूता काम म तेखर ले बेरा हो जाथे। काय करबे, तेखर ले ओ नकटी ल भेंट पारे हंव नल म, तेखर सेती मोला दोबारा नहाए बर आए ल परिस हे, नहीं तो मैं आतेंव घर के काम बूता छोड़ के। कतका मइलाए हे हड़िया पोता हा। हाय, कतका बढ़िया लगिस ठंडा ठंडा ये जगह हा। कइसे करथस ओ? हैं? तोला दिखाई नहीं देवत हे? हैं? मनखे ऊपर मार कचारत हस? हैं? कस रे नकटी, ये तो डौका के घठौंदा हे रे। तो डौका घठौंदा हे, का मार फटकार फटकार के काचा थे भरा भरा के, हैं? धोबो रे, धोबो, काय करबे कर रे किसबिन। काबर धोबे रे नकटी? नल में के रहे तो नल में चल दे हवस, अउ घठौंदा में है, घठौंदा मोर पीछा नहीं छोड़े सिर्फ किसबिन। ते मुंह मत निकाल रे, मोर चूरी उतर जातिस। ते अंते तंते मत कर रे, नड्डा धर के मसक दूहूं रे नकटी। हैं? हमन सरकारी तरिया रे, कोई भी नहाबो, कोई भी धोबो, कइसनो धोवन। तरिया ढकेल दे रे किसबिन, आई। मुंह लगाबे त तोला। आई, पानी छटकथे कहाथे, तरिया नदिया में नहाबे, पानी नी छटकही, त का दूध दही छटकही रे। ता तरिया में ही काबर हे? अतका तोला नल म चल दे हस, अउ तरिया म, तरिया म गे हस। अच्छा बोले, अच्छा बोले। देख रे नकटी, तैं मोर मुँह ला मत बिगाड़, मैं बता देथंव, बहुत टाइम हो गे तोर टीर टीर करत। काय कर लेबे रे? तैं काय कर लेबे रे नकटी, आय? अइते तैं काय कर लेबे? टोन चाही। कोन टोनही रे किसबी? तैं हरस रे नकटी टोनही। देख, टोनही उनी झन कह रे, पेट उतरी, हमला सिखाथस रे, बच्चा। छू मत रे मोर नकटी। अउ छुबो रे, छुबो, छुबो। छू मत। टोनही हे, टोनही हे, ठगड़ी हे, जाओ। अउ मैं हा? है, टोनही नहीं कर, तू ही खा देते अउ बंचा। हैं? मोला अइसने समझ गस रे, मैं मूछा वाले डौकी हंव रे, अइसे आड़ू पाड़ू डौकी नहीं हंव, मूछा वाले डौकी हंव रे, किसबी। गाँव भर टोनही हे, तेला हला हल हवा। हाँ। नान नान लइका मन ला किली बिली रोवात रथा, तेला नहीं जाने रे टोनही। हैं? चल तो छिनार कदे बइगा कर लेके मोर टोनही कहि की दे रे। मोर डौका ला अपन घर में बुला बुला कार खवाथस रे नकटी। आई, तोर डौका हा हमर घर का सागे भौजी के काय रिश्ता किसबे, तोर डौका धर के ले बैठ के मोर घर में बैठा रहे रे, हैं? तरिया नदिया में लड़त हस रे छिनार। चुप रे नकटी, अगर मोर डौका कहीं कुछ करे ना, तो सोच ले रहिबे, अब महू छुए हे, अगर मोर माथा कान दरद दिस ना, तो सोच ले रहिबे, तो ले ना, ये तरिया में बोज बोज के मारहा रे नकटी। वाह, मोला मारबे रे, तोर नाक में बवासीर हो जातिस, किसबी। चुप रे, मेछाही डौकी। आओ रे, हम तो मेछा वाले रे, पानी वाले रे, लड़बे त आना रे, आना रे किसबी। का तोर जग लड़हा रे नकटी, हैं? हैं? तो तोर जग मुंह लग के ना बेकार हे, टोनही भूतही जग हम काय मुंह लग हाँ, हम टोनही हन रे, टोनही हन। हाँ, तो आज तो नहीं छोड़ों, तोर डौका चला खाहूँ रे नकटी। ए, मोर डौका बात मत कर। हाँ रे, मैं खाहूँ रे, खाहूँ, खाहूँ। मत आन देबे तोर डौका ना, गोदरेज के अलमारी में ताला मार के धर देबे किसबी। मोर डौका मर्डर कर दे ना। आई, मोर डौका मर्डर कर देबे। मोर डौका मर्डर कर, मोर डौका खाए खुआए त मैं बता दे। रहन दे, हमर डौका मर्डर कर देबे, हम दूसरा डौकी, डौका बना लेबो रे। समझ इसको। हाँ रे। वैसे भी दद्दा झन डौका जग तो फंसे छच। हाँ, काय जानथस रे, जानथस रे नकटी। काय जानथस रे नकटी? आई, काय जानथस, काय जानथस कहथस? कुकरा चूंदा में काय सोर उड़त हे तेला? काय सोर उड़त हे? काय सोर उड़त हे, हैं? हाँ रे, काली किसबिन, हैं? काली जुवार, मोटरसाइकिल में ओ ईश्वर साहू कैसे बैठ के जात रहे रे? दादा। किसबिन। तैं कब देखे हस रे नकटी? हम काली देखे रे, अब कैसे लगी छल्लाया सन, लगी सोई बंचा। हे भगवान। छिनार। भाग रे। मुंह लगना भी बेकार रथे। धीरे धीरे काट। मार फटकार फटकार के काटा था। भाई। अरे, ये तो किसबिन? छिनार। रहा रे बंचक। अरे कुतिया, ले आ, आ, आना रे। ए, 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 ए। पानी छिंथस रे किसबिन। मोर तो कचार धोआ गे रे नकटी। मैं तोर जग काय लेबा, मैं अपन घर जहाँ। तोर जग अइसने मैं बहसबाजी करत रही हाँ। तोर काहे, टोनही भूतही मनखे, कहीं कुछ कर देबे, खा देबे, तब बोले। एखर लखा मैं अपन घर में धो लूँ। जा रे, भाग रे छिनार, चल भाग। वो डौका के धो ले, भाग रे, फटकार, फटकार के। डौका के रे नकटी। जा रे, जा रे कुतिया, केस करहूँ नहीं, सफक, सफक झाला, हथकड़ी लग जाही रे किसबिन। चल मैं देखत रही नकटी तोर मुंह में। ए भौजी, ए भैया, वो, या, ए भौजी। ए, काय बाबू? आ, बैठ, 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 बैठ। चप्पल उतार लो। नहीं, मत उतार बाबू, चला, चला, बैठ। कहाँ भैया हो? वो ओला का किथस बाबू, वो पियैया खवैया ताय, ओकर रात लगे, दिन लगे, कहाँ आथे, कहाँ जाथे, हम जानबे नहीं करन बाबू। ए बाबू, हाँ? बैठ, बैठ, चाय लात हों तोर बर, चाय ला। सुन ना भौजी, चाय नहीं लगे। ले, ले ना बाबू। अरे, नहीं पियो भौजी। ले, ले, चाय पी ले बाबू। ले दे भाई, दे। त कहाँ गे भैया हो? तोर भैया पूछथस बाबू, हमर गांव भर में हमर जगह जगह आपत्ति, हमर नाक कटात हे बाबू। कोन भैया हो? भैया ह नहीं। तब? तुंहर घर के डौकी हा हमला टोनही पोसे, गली में, गांव में, घर में, आई, आई, ये टोनही आत हे, आई, ये जात हे, ते दुनिया भर, पारा भर ढिंढोरा पीटत हे बाबू। कोन मोर डौकी कहिस वो? हाँ, तोर भाई ह कहिस हे बाबू। अच्छा। अउ का कहिस हे? अउ मत आय कर बाबू, हैं? मोर डौका ल खाबे रे, मोर डौका पगला हो जाही, बइहा कर देबे कि जगह जगह मोर बेइज्जती करत हे बाबू। ए सुन, ओए। ए बता, कोन मोर डौकी कहिस उसने? हाँ, हाँ, उसने कहिस बाबू। ए बता, तुंहर घर में रोज भात खा लाथों, कुछ होथे का? तोर बाईच ला पूछबे। अरे ठीक हे, तुंहर घर म रोज चाय पिए ल आथंव, मोला कुछ होथे का? हैं? तुंहर घर म रोज चाय पिए ल आथंव, मोला कुछ होथे का? तो डौकी ल पूछ ले। ए बता, तोर मेर आथंव, रोज मीठी मीठी बात करथंव, मोला कुछ होथे का? तोर मिसेस ला पूछ ले। हैं? अब आज जात हंव भौजी, त बने बताए बोल देता, काबर आज मोर डौकी मोला कुछ बोलिस हे। आज ना, आज के बाद ये सब काम नइ होवय। अब जात हंव, मोर डौकी ल बिल्कुल कुछ ना कुछ बोलहूं। अब भैया कहाँ गे हो? कोन जनी पिए खाय ल गे होही बाबू। आज बावन निकट के जोता ना डार हंव, इसी की होगड़त रहिथे। अई, ओला का कहिथस, पिए खाय रहिथे, तिसने पाथे, तिसने गली में ढिंढोरा पीटत रहिथे बाबू। एक काम कर ना भौजी। ओए। चाय पी डरे हंव, हाँ। ले मैं जात हंव। ले, ले जा ठीक हे, बाबू। ठीक भौजी। अब सुन ना बाबू, हाँ। ते आय कर जाय कर, ते छोड़े मत करे कर बाबू। नइ छोड़ंव भौजी, तोला नइ छोड़ंव। अइसे ना? नइ छोड़ंव। जा बाबू। अउ आबे बाबू। हाँ, हाँ, हाँ। काल होगे रे, जंजाल होगे ना, काल होगे रे। अरे, 52 एकड़ के जोतनदार, 52 पत्ती के खेलइया, रे डौकी। सुन, ए फूलमती, एती आ, एती आ तो। का होगे, का होगे, का होगे, का होगे के कहिथस? घर में रहिथों, त तोर ताना सुनथों, बस्ती डहन जाथों, त ओकर ताना सुनथों। कोन कथे तोला रे? आय, आय? कोन कथे? वो नंदलाल के डौकी हे, आय? हाँ। टोनही हे, टोनही हे, मोर डौका ल खाबे, मोर डौका ल खाबे, लइका ल खाबे कहिके गांव भर, बस्ती भर में ताना मारत हे। वो नंदलाल के डौकी मन कथे। हाँ, नंदलाल के डौकी हे, मोला टोनही धरे। मैं जात हंव, ओला मैं देखत हंव। जा, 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 जा। ए, ज्योति, हाँ? एक गिलास पानी लान तो। हाँ। अरे बाप रे, इतना टॉप वीडियो, ले शुरू होगे मया के कहानी। अरे इतना चलत हे, 12 करोड़ कमा दिस। अरे बाप रे। 12 करोड़ कमा दिस। ले शुरू होगे मया के कहानी 12 करोड़ कमा दिस। तभे तो मोला देखाय लगे हे, अब्बड़ अकन गोठिया, समय मत गोठिया, मैं बता देथंव, पिक्चर के नाम मत ले। लेगहूं ना वो। हाँ, कब लेगबे? कोनो दिन लेगहूं। सिराय जाही तब। वो आधा पानी लानथे, कैसा डौकी हे रे भाई? पूरा लान, पूरा लान। का ले, पूरा गिलास में भर के नइ लाना। अरे नंदलाल। अरे, का भैया? बइठ, बइठ, बइठ। 52 एकड़ के जोतनदार। अरे, मैं जानथंव भैया। 52 पत्ती के खेलइया। अरे, मैं जानथंव दादा, 52। अइसे कइसे कहि दे रे? अरे, का? मोर डौकी फूलमती असन दिखत हे, तेला आनी बानी के गोठ चलत हे गाँव में। ये का शब्द हे रे? अरे, बइठ ना भैया, पहिली बइठ ना दादा। चल ठीक हे, तैं कहि दे त मैं बइठत हंव। ले, बइठ। का होगे? ए, का सुनत हंव मैं रे? का सुनत हस? हव, ओती मोर डौकी ह बतात हे वो कि अइसे अइसे बात हे कहिके। तोर डौकी बतात हे? हव। त मोर घर म काबर आके बोलत हस मोर दादा? त काबर रोड म बोलंव तोला रे? तैं मोला अइसे वइसे समझथस रे नंदलाल? अरे। 52 एकड़ के जोतनदार, अरे। 52 पत्ती खेलइया, अउ मोर डौकी फूलमती। अरे। पूरा गांव के देखइया, तेला आनी बानी के कइसे बोलत हे अइसना? त मैं कब बोलेंव दादा तोर घर म जाके गा? अरे त मोर डौकी कइसे मोला बतात हे भाई? का बताइस? के मोला अइसे अइसे कहत रहिसे वो तोर, तैं कुछ नइ कहे, तोर डौकी कइसे वाय? का कहे हंव मैं? का कहे हंव? तैं टोनही कहे, ठगड़ी कहे। कब कहे हंव? कब कहे हंव? वो तैं कहे हस तभे मोला कहत हे वो। मैं कहे नइ हंव, तोर डौकी सके मैं मुंह नइ लगांव अइसना के। सुन रे। का भैया? मोला अइसने वइसने आदमी समझथस रे, बेशक मैं अइसने दिखत हंव। हैं? नइ समझंव मोर दादा, नइ समझंव। चाहे काबर बोले होबे वो टोनही ठगड़ी मगड़ी। हाँ, अरे बोले, अरे बोले हे, अब मैं जात हंव। सुन पहले। मैं जात हंव, तुम्हर बारे में रिपोर्ट लिखाहूं, केस करिहूं, मैं जात हंव। अरे नहीं दादा, मत जा भैया, तैं भागो, भागो। का समझथस? मोर फूलमती असन डौकी ले तुमन पूरा गांव भर बदनाम करत हव। अरे मैं जात हंव, मैं जात हंव भाई रे। अरे मत जा दादा। ए ज्योति, एती आ। का होगे? तैं काबर बोले हबे वो? चाहे ओखर बात में काबर तैं चलत हस? ओखरे डौकी हर म तरिया में, तरिया में जाके झगड़ा करे धरली, त नल म, नल म जाके झगड़ा करत रहिसे। आज के बाद मत बोलबे मोर दाई। काबर? टोनही कहिके कहूँ केस में फंसा दिही ना, हमर साले बहरा खेत अउ बंझर खेत ह नी बाँचही। तइसने मत बोलबे मोर दाई। चल अपन काम बुता ल कर, महूँ जात हँव ओती बर।